गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, सब्सक्राइब कर दिया करो और बेबे लाइक कर दिया करो और बेबे कमेंट करके न्यू भी बता दिया करो बेबे, बात अच्छी लगी अक नहीं लगी। हैं, तो बतांदी रहा करो बेबे थम, ठीक सै ना? हाँ, और तो म्हारे बिमला सुणावैगी, बहुत बढ़िया बात सुणावैगी, जब जी जी करके ना। और बांगर की बोली हमने और भी प्यारी लग है। प्यारी लग है। हाँ, अरे एक छोटी सी सुणाऊँ पहले तो। सुनो। एक भाणजा आ रहा था और वो छोटा ऐसा था। अच्छा। 5-7 साल का। अच्छा। वो बोल्या कि मामा, छुट्टी पूरी हो ली, पहले छुट्टियां मामा ले आया। हाँ, और फिर वो छुट्टी खत्म होगी। फिर बोला, मामा मन्ने छोड़ आ, तड़के मेरे स्कूल खुलेंगे। मामा ने बोला, भाई अपने पापा ने बुला ले, हमने ओट रख्या सै, ले आवां भी आवां, छोड़ के भी आवां। वाह। ने बोला, छोड़ आ मामा, के मना बात सै? ने बोला कि ना भाई, अपने पापा ने बुला ले। ने बोला, अच्छा, कौन छोड़ के आवा? कि ना। वो फट गया बेबे भीतर, और भीतर तै ले आया अपनी नानी धोरै, के ल्या नानी, वो फर्द दे मेरे ताई। वो फर्द लेके आया बेबे, किल्ले की फर्द। ये बेबे। ने बोला कि मामा, देखिए कागज है, के सै ये? अक मेरी माँ के किल्ले छोड़ दे और मेरी माँ का घर में हिसाब सै वो छोड़ दे। हे भगवान। यो बोल्या, अच्छा रे, छोड़ आऊंगा, छोड़ आऊंगा। आजकल के बालक भी तो घणे तेज है। घणे तेज है। सही कह सै। हाँ, एक किसान था जी, एक कहानी सुनाऊं? अच्छा, या मजाक की बात थी? या तो मजाक की थी। हाँ। अरे बेबे, बड्डा बन जाओ ना तो ये काम कर भी दे, वो छोटा था। वो छोटा था। उसकी नानी ने मजाक करवा दिया। अगले बना ना छोड़ के आओ। हाँ। अर तो जी एक किसान था और उसके एक लड़का था, बालक कई हुए, बस होए गए, मरे गए, होए गए, मरे गए। वो एक बच्या, एक बच्या तो वो पाला पोस्या और थोड़ा सा बड्डा होया, इतने वो उनका बाप मर गया। अच्छा। हाँ, तो उस माँ ने पाला बेचारी ने, के करे बेबे, अपना दुख सुख करके ना पढ़ा लिखा, लेकिन नौकरी ना लग गया। हाँ। ब्याह दिया, ब्याह दिया, तब बेबे बहू आ गई, पोता पोती हो गए, मौज होगी। मौज होगी तो बेबे फिर आजकल बुढ़िया की पेंशन बने सै। वा पेंशन अपना ले र वो छोरा ऐसा ही काम करया करता थोड़ा बहुत, के किल्ला में कर लेता, वो अपना दे देती, उसने क्या करना था, कोई छोरी थी ना और ना। तब वे सारा खर्चा काढ़ी जानती। एक दिन के हुआ, एक ये चंदा मांगणिये आ गए, गांव में कोई मंदिर बना था। हाँ। मारा रुक्का, संदीप नाप्या, संदीप रे, संदीप रे, ना बोले, बोले, आजा भाई, कौन सा सै? अक ए ताई, तू भी पागी का? मैं पागी भाई। अक ए ताई, मंदिर बनावां सां, चंदा लिखवावां सां। अच्छा, कुछ रुपये लिखवा दे। नी बोले, ठीक सै तो भाई, ले, 1500 ले ले। 1500 बेबे ले लिए। फिर नी बोले, अरे, क्यां का मंदिर बनाओ सो? एक बार मैं बीच में रोकूं। हाँ, रोक। तो बेबे जो मंदिर बनावे, कुआ खोदे, धर्मशाला बनावे, सब, या कोई प्रेस बनावे, और जब को भंडारा करता हो, रुपये इकट्ठे करे। तो वे रुपये इकट्ठे करया करें, और जब रुपये इकट्ठे करें, घर में लेना हो, तो नाटना नहीं चाहिए, बांस से नाटना नहीं चाहिए, दे दो, हाँ। जिसा दो तो उसा दे दो। हाँ। एक गांव में प्रेस बनी थी, और वे स्यामी घर था प्रेस का, एक जना का बनाने लग गए, जब स्यामी घर पड़ा था, हाँ, और जमींदार का। वो खुर्रा करे वे बळदां का। अर वे आदमी इकट्ठे हो रहे उड़ै के भाई, चलो गांव में मतलब चंदा इकट्ठा करांगे, मांग के आवांगे, कह के आवांगे। हाँ। चलो बड़े बड़े आदमी भी इकट्ठे होके जाया करें, कापी पेन लेके ना, हाँ, भाई लिखी जा, हाँ। पढ़ने ले लेंगे ना। और तो वे वहाँ चल गए, नी बोले, अरे स्यामी घर पड़ा के शुरू कर दो पहले। अच्छा। तो उस घर में पूछ गए वे वहाँ। पूछ गए तो वो बोले, भाई, हम तेरह आए हैं, पहले नाक ना मारिए, पहले चाहे थोड़ा दे दिए, पर नाक ना मारिए। उसका छोरे थे दो। अच्छा, अच्छा। और छोरी नहीं थी। हाँ। जब तक दो ही छोरे हुए थे। और तो न्यू बोला, क्यां तै दे दूं मैं चंदा? मेरी के प्रेस में वो जने तो बैठा छोरियां की। अच्छा। मैं कोन्या दूं। हाँ, मेरे छोरी कोन्या। और वे परेशान करवा री घरवाली, हाँ। उसका तो कोने ही नहीं। हाँ। और तो न्यू बोला, कोन्या दूं। उनका मांगो जिसके जने तो बैठेंगे आने के। हाँ। जब परेशान बैठा करती जने। हाँ। तो न्यू बोला, रे चाहे थोड़े दे दे रे, नाक ना मारे, बड़े बड़े आदमी हाथ जोड़े, भाई थोड़ा दे दे रे, तू नाक ना मारे, पर तेरे तो घर में आए सां पहले। हाँ, शुरुआत, हाँ, शुरुआत तो तेरे करी भाई, सोना ओ सही, शुरू में घर तो नहीं लिकड़ना थे खाली। न्यू बोला, जाओ, जाओ, अपना काम करो। तो बेबे सारे, मतलब, मन दुखी ना आत्मा। हाँ, दुख तो सही। आत्मा दुखी बेबे, वो बालक थे दो छोरे उसके, अर वे वो दोनों छोरे किसे कारण, मतलब, गुजर गए। हाँ। गुजर गए तो वे ऑपरेशन खुलवा लिया उसका। ऑपरेशन खुला लिया बेबे, उसका दो लड़की हो। हाँ। और फिर लड़का नहीं होया। अच्छा। और जब वो छोरी ब्याही ना, उनकी परेस में बरात बैठी, उस दिन सारे गांव का वा बात याद तो आई, फिर लेकिन कह नहीं पाया कोई। पाए, क्यों छोरे वो बुरी बन रही उनका गैल, बुरी बन रही। तो बेबे किसे का अपमान ना करियो, चाहे थोड़ा दे दो, लेकिन वरना गाओ तो या बता रही हूँ मैं, अक भाई बाबे बुड्ढे की मांगण वाले की, इनकी मैं नहीं कह सकती, थारी मर्जी है, पर मैं इसकी जरूर बताऊँ, ये भंडारा हो, परस बणदी हो, कुआ खुददा हो, बेबे जोहड़ खुददा हो, मंदिर बणदा हो, इसमें मतलब बांस से टलियो मत। और तो बिमला बतावेगी, अक भाई वो के बोले फिर? फिर वो बोले, के बणाओ सो भाई? अक ताई मंदिर बणावां सां। हाँ। ठीक सै, तो ले भाई, 1500 रुपये, चोखा मत आज जाई, परसेंट लेके आई सूं बेटा। हाँ। ले 1500 ले जा। फिर वो लेके चालण लाग गया ना, बोले, अरे, क्यां का बणाओ सो मंदिर? अक श्याम बाबा का। ए बेटा, ले ता, ये 1500 ले जा, पूरी परसेंट दान कर दो। हाँ। और वो सुनो भी तो देख बेबे, खड़े खड़े, अच्छा। वो चाला पाड़ दिया, इसमें तो सारी परसेंट दे दी। वो लेके चला गया, वो तो फट आए दोनों जने। न्यू बोली वा के, आए माँ, बता, दोनों सारी की सारी परसेंट दे दी तने। अरे घर का काम क्यूकर चलावांगे? न्यू बोली, आए फिर चला लियो, कोई बात नहीं, मैं सारी बार दिया करती, पर दे दी तो के जुलम हुई है या? कौन बोल्या? एक बात और, पेंशन पर मेरे याद आ गई, मैं बीच में रोकूंगा, पेंशन के बिमला बता रे, पेंशन के मैं बताऊंगी, मैं पेंशन लेने लग गई। और जब थे बेबे के बरा, मतलब दो थे, कितने थे, मतलब जाऊँ याद नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बेबे एक जनी आगे आ गई, तो माँ कह बोले, आए म्हारा ब्याह सै बतेरी। हाँ। मैं बोली, ले बेबे, तू पकड़, हाँ। जा। फिर बेबे आगे एक लड़की जीत के आई थी। अच्छा। तो बेबे उड़ै मैं कह्या के माँ, ले, या उस ताईं पहुंचा दिए। हाँ। फिर बेबे एक जनी का और आए, बोले, म्हारा ब्याह सै, हाँ। ले, तेरा 1500 थे, तुम मेरे ख्याल में हाँ, रास्ते में खाली हो गई मैं। रास्ते में मैं बहू न लागी कहना, आज मैं कहा, भैया, आज तो हमारी सारी राह में बंट गई। हाँ। कई बहुआं न्यू कहवैगी, बहू अपनी माँ ती लागी कहण, मेरी सासू कोई बेरा ना घर न ल्याओगी, किराए में बैठ। फिर वो घर न लाण लगी, हाँ। मैं घर न ल्याऊं बेबे, हाँ। बहू तो ही दे दूं। ए बेबे, जब कोई तो हनाला होगा ना, तो दे दिए तू। सही बात। तो बेबे, वही वो बहू छोरे आ गए, मेरे की ढाला है, उसका धोरै भी, हाँ। सारी दान कर दी म्हारी बहू ने, हाँ। न्यू तो कौन कहा, पर मजाक में न्यू बोली, मेरी सासू का बेरा ना हुआ, घर न ल्याओगी, राह में बैठे आओगी। हाँ। और तो ये बताई, वो के बोले छोरे? फिर तो जी ने बोले, अक तने शर्म नहीं आई, सारी परसेंट दे दी। वो ने बोले, आए माँ, सारे के कहा सै घर भी नाम, जमीन भी नाम। न्यू बोले, अरे मन्ने सारा सौदा, धरती, घर सब के में दे रख्या, सारा ही नाम करा रख्या। कोई बात ना, इब ये दान मैं कर दूंगी तो के सही बात है ना, तेरे घर ते लिख ली ना, या मेरे ते लिख ली, या तो सरकार दे, मत भाई, दान करी सर, कर नाम तो मैं धंधा करके आ रही सरकार का, न्यू बोल्या, तू तो बड़ी दानी हुई। ओहो। न्यू बोली, अब तो बड़ी दानी हुई। न्यू बोली, अरे, कोई बात ना, फिर के थारी मत करया सै, फिर तो छो तो उठेगा। हाँ। न्यू बोली, मन्ने मेरी पेंशन की करी सै, बता थारे धोरै तो नहीं लिए। हाँ, सही बात। अक हम क्यूकर काम चलाओ, चलाओ अपना काम आगे चलाओ भाई, मन्ने नहीं। अच्छा, मेरी पेंशन ना बंद, फिर क्यूकर चल रहा? हाँ, तो न्यू बोले, अच्छा, न्यू बोलेगी। वो न्यू बोली, फिर तो तराड़ रखते कोनी। न्यू बोली, अच्छा, एक ही तू खंदाओगी, वो ना कितना जा म्हारी तरफ ते। बाजे जे रोण मंडगी, न्यू बोली, चाला काट दिया, इब तक मैं देती आई थारे ताईं, यार, इब सिर्फ या एक ही पेंशन में दान सबके में दे दिया रे। तो फिर तम चाला ही पाड़ा, सबके हम घर धरती थारे ना नाम सै, तमने तो चाला कर दिया। एक बात हो तो रे जुलम। जुलम हो रे सै, बेबे दोनों के हाथ पकड़ के, दोनों ने पकड़े उसके हाथ, बोले, चल, अब घर तै बाहर लिकड़। बेबे रोमती रोमती कित जावे, कित पीहर के सासरा। दो हो लुगाई का। हाँ, और वा तो रोमती चाल पड़ी। और घर में भी उसके भतीजा और उसका भाई न्यू बताना लाग रे, रे कागजां में थोड़ी सी कमी हो रही सै, तेरी बुआ भी तने ल्याणी पड़ेगी। हाँ। बोला, कोई बात ना बाबू, कागज तैयार करवा ले, ले आवांगे, धरती तरवा जाएगी वा भी। हाँ। ए बेबे न्यू कहते कहते, अरे वा तो बुआ बड़गी। और वो देख के न ले रहा है, तेरी बुआ तो या आ गई, ए बेबे आ जा, आ जा। हाँ, इन्हें तू कर आ गई चानचक। अर वा तो जी न्यू कहते रोण लगी। रोण लगी, न्यू बोली, रे, बड़ा कसूता टाइम आया, मन्ने तो दे सारा सौदा सौंप दिया उन बाळकां ताईं, अर मेरी गैल तो मन्ने एक मंदिर में दान करया था, अर देख, मैं घर तै काढ दी। न्यू बोला, काम क्यूकर चलावांगे, तू ही बाहर तै लेकर जा। न्यू बोले, अच्छे, बहुत भुंडा चाला हो गया। न्यू कर भाई, इब पहुंचे। न्यू बोला, रुक जा बाबू, इब नहीं, एक दो दिन में जाऊंगा। अक ना भाई, अच्छी खरी खरी सुना के आइए, यो कौन सा लाड सै? अच्छा बेबे, हो गए ना जब 10-15 दिन, जब गया, गया तो न्यू बोल्या के, "रे सोनू रे, सोनू रे, के कर रहे सो?" गया के, "हाँ, आ जा।" वा बोली उसकी भाभी भी, वो भी आ थोड़ी सी। छोरा गया कि बाबू गया? ना, भतीजा गया उसका। भतीजा गया, हाँ। अच्छा। न्यू बोल्या, "आ जा भाई, आ गया।" अक रे न्यू के करया करे सै? तन्नै बुआ गैल के करी? अक के करी? अक और तन्नै घर तै काढ दी, तन्नै शर्म नी आई? अक और के करा, जे पिलसण नी देगी तो फिर तम कमा के खाओ। सुथरी बात करी तमनै या, अपणा कमाओ, उसे के भरोसे बैठे सो। उसकी पिलसण अपणे दान करे चाहे कितना के म करे, थारे धोरै तै नी लेती, थारे ताईं जमीन नी दे रखी हो, घर बार नी दे रखा हो, तो फिर तो मेरी बुआ की अरे कमी इसमें माना। पेटा नी भरया ना, तो थारा देणा, हाँ, उसमें भी नी भरता। उसमें भी अपनी मर्जी उसमें भी नी भरे। हाँ, अपनी मर्जी तै कुछ भी दे। तो जे फेर वो तो न्यू कहा, "अच्छा, यो तो अपनी बुआ का सपोर्टर आया सै।" न्यू बोल्या, "हाँ, आया सूं।" न्यू बोल्या, "फेर म्हारे बस की कोना, राख तो है।" न्यू बोल्या, "राख लूंगा, मैं राख लूंगा, कोई बात ना, मैं तन्नै न्यू ना कहण आया मैं।" हाँ, बोल आप तो हाँ, छोड़ना आवा सा है, मैं राखूंगा, मेरी बुआ की सेवा हम करांगे। न्यू बोल्या, "ठीक सै, तो राख लिए।" बेबे आ गया, वा नाटै थी पहले, भाई मत जा इसी निकम्मी बहू सै, इसा ए छोरा सै। न्यू बोल्या, "कोई बात ना।" एक बार जवाब तो लेना चाहिए। हाँ, तो आण के न्यू बोली, "के बोल्या रे?" न्यू बोली, "देख्या, बुआ तो घणी निकम्मी सै। अरे, मैं पहले ही नाटूं थी, आया ना बेइज्जती करा के, मेरी के बेइज्जती होती? मैं कह के भी आया सूं, कहवा के भी आया सूं, कोई बात ना।" कह आया मैं तो बुआ, अक ठीक सै। जब हो गया ना एक साल, फिर सोची भतीजा ने कि भाई, वो तो एक सच्ची निकम्मी, बुआ ने तो पूछते ही नहीं। तो उसने के सोची, वो जोण सा उड़ै पहुंचा उसके सासरे में। और जोण सा मंदिर बण के न बस तैयार हो ही लिया था, बणन लाग रहा था, थोड़ी सी कसर रह रही थी। उस चंदा जिस ताईं दिए थे रुपये, उसके धोरै गया, उसका नाम पूछ के गया था, "बुआ, उसका के नाम सै?" "फलाना नाम सै भाई।" अच्छा, तो उसके धोरै पहुंचा, न्यू बोल्या, "भाई, बण गया थारा मंदिर?" अक बस बणेगा इतना। न्यू बोल्या, "मेरा एक काम कर दे।" "अक के काम करूँ, बोल भाई, जो तेरे मैं कुछ मदद कर सकूँ सूं तो मैं जरूर करूँगा।" हाँ। न्यू बोल्या, अक मेरी बुआ ने तेरे ताईं चंदा दिया था, रुपये दिए थे? दिए थे, 3000 दिए थे भाई। न्यू बोल्या, "तू न्यू करिए, इब उड़ै उनका घर ना जाके ना, our new कह दिए, अक मंदिर हो लिया तैयार, अर जो शुरू में जिसने रुपये दिए थे ना, ये रुपये बच के घणे आ गए बेमौका। हाँ। अर इब हम उन ताईं रुपये देवां सां। अर मैं चेक लेके आया सूं, तू भाई यो काम कर दे।" न्यू बोल्या, "यो तो मैं कर दूंगा, जा घर बसता होता है, तेरी बुआ जाने ले आमते हो तो, आदर होता हो तो।" बहुत बढ़िया बात। वो तो कह के ना अपणे घर ना आ गया। अर वो भी जा सै उड़ै उनका धोरै। बोल्या करे, "बाळको रे बाळको।" "हाँ, कुण सा बोल्या, कुण सा बोल्या?" "अक ताई कित गई?" "अक तू बात बता, के बात सै?" "ताई कोन्या आड़ै, ताई तो जा रही सै उनका घरां।" अक अच्छा, मन्नै तो काम था ताई तै। वा न्यू बोली, "तो मन्नै पिछाणा पिछाणा लाग्गै सै।" अक हाँ, पिछाणा लाग्गै सै, मैं रुपये ले गया था ना ताई धोरै, वो देण आया सूं। के? अक देण आया सै? हाँ। अक म्हारा सै ना मंदिर तैयार हो गया अर म्हारे धोरै घणे रुपये बच गए। म्हारी कमेटी ने ये सोचा है, अक जिसके शुरू में लेके आए थे ना, उन ताईं घणे घणे रुपये दे दो। न्यू बोल्या, "अच्छा भाई, मैं तो 10 लाख रुपये लेके आया सूं।" ओहो। न्यू बोल्या, "अच्छा, इतने इतने रुपये बच गए, कितने बच गए? दुनिया बहुत दानी सै भाई, देण आळे बहुत घणे दे दिए म्हारे ताईं, अर वो बचत में ताईं हम सब ताईं उल्टे द्यां सां।" अक बहुत अच्छी बात है, ले भाई, यो चेक पकड़। न्यू बोल्या, "अच्छा, ले भाई, पकड़ा।" फिर न्यू बोल्या, "न्यू ना लिकड़े, अक और, अक मेरी ताई का अंगूठा लागेगा, और जब ये लिकड़ेंगे, चाहे तो भाई ताई ने ले आइयो और चाहे ताई पै लवा ले आइयो।" न्यू बोल्या, "ठीक सै, वो तो म्हारा काम सै, तू जा।" हाँ। हाँ, वो भी अपणा आगे आ गया तो वो तो फिर बतळाए दोनों जणे। न्यू बोल्या, "क्यों उस बिना कोनी लिकड़े, एक बार तसल्ली तो कर आ बैंक में।" न्यू बोल्या, "रे बावळी लुगाई, न्यू ना लिकड़्या करते, माँ का अंगूठा लागेगा जरूर।" फिर न्यू बोली, "अक जा तो तू ल्या, तन्नै काढी थी।" न्यू बोली, "ना, साथ तो तन्नै भी दिया था। हाँ, मन्नै एकली ने ना काढ्या, एकली ना काढी, दोनों चालांगे।" हाँ। अर तो जी वो गए, दोनों जणे गए, तो जाके ना, "मामा राम राम।" अक राम राम भाई, आ जाओ, आ जाओ, क्यूकर आए? बेबे, वा उसकी माँ भी थी, माँ ने कुछ नहीं बोले। न्यू बोले, अक क्यूकर आए? बस आ गए थे मेरी माँ का बेरा लेण। अक ना, आ जाओ भाई, बैठ जाओ, चा पाणी पियो। बैठा लिए, बैठा लिए तो बोलो भाई, कि ना कुछ बात कोन्या, बस वही मेरी माँ ने फेटण आ गए थे। न्यू ना कहवै लेण आ गए थे, मेरी माँ ने फेटण आ गए थे। वो भतीजा बोल्या, अक पापा ल्या मैं बात बताऊं। ये तो मंदिर में रुपये दिए थे मेरी बुआ ने, और उनके रुपये गए बच, और वो उनने चेक दे राख्या सै इन ताईं, और ये तो वो इस लालच में आ रहे सैं। और वो ये किताब थे, हाँ। बोला, "ल्या पकड़ा रे वो चेक, और ल्या स्याही।" न्यू बोली, "भाई, मैं तो अंगूठा ला दूंगी, मैं तो चालती नहीं, और तुम उन रुपयां ने तम ले लियो।" वो बेबे उसका भतीजे का छोरा भाज के ना वो स्याही ल्याया अंगूठा लाण की। और अंगूठा ला दिया, फट पकड़ाया उसने चेक। अच्छा। बोला, "ले," और उसने अंगूठा ला दिया, और ये क्या ना रहा, चाल पड़े, न्यू बोले, "जाओ, मैं ना चालूं भाई, तम ले लियो उन रुपयां ने।" ये थोड़ी सी, हाँ, थोड़ी सी दूर चाली। फिर उस बहू का कुड़मलाट होया। न्यू बोली, "ले, मन्ने तो ये पाड़्या चेक।" वो चेक पाड़ दिया। ये दो जोड़े हाथ, "ए माँ, मन्ने माफी दे दे, मेरे तो बहुत गलती होगी, और चाल तन्ने लेके चालांगे।" अच्छा। म्हारा चेक तो तू सारा इतना बड़ा रहा, हर महीने देवेगी, म्हारे बालकां ने संभालेगी, माँ देख हमने कितनी गलती कर दी, माफी दे दे, और हम तो तन्ने लेके चालांगे, चाल तू म्हारी गैल चाल। जब बेबे वो उसने लेके आए, जब वो और ना तो फिर उसका नहीं लिया, तो फिर उसका चेक कटे और उसकी बहू आया पाछे। हाँ, ये तो फिर या तो फिर पीढ़ी दर पीढ़ी दर भोगना तो पड़ेगा ही, करनी भरनी तो है। मैं समझ गई, इतने मैं समझ गई, देख, माँ तो बहुत बढ़िया, अक चेक भी दे दिया, अंगूठा भी ला दिया, और देख, फिर भी आड़े रहो सै। हाँ। हमारी बेइज्जती नहीं होगी, इसलिए वह अपने लेके आगे बेबे, तन्ने किसे तो बेबे किसे की माँ जा रही हो तो लिए। हाँ। कोई बात ना, बुढ़िया ने गलती कर दी हो।